एस रेडियो नेपाल सम्प्रति समाचार श्रून्ताम प्रवाचक उपेन्द्र दाहाल राष्ट्रिय सभाया सदस्य निर्वाचनस्य प्रयोजनाय सत्ताू गठबन्धन दलै पदस्था वर्तन्ते बालटार वर्तिनी प्रधानमन्त्री निवास हय उपष्टि घटबन्धन उपवेशेन संयुक्त रण प्रत्याशिता प्रस्त् उपवेशे सहभागी नेसदलेखक अझापित अनुसारे नेग्रेसद्याकपा माओवादी केन्द्र ष्य नेकपा एमाजवादी द्वाभ्या जनता समाजवादी दल ने एकस्मै नेपा पदस्थ्य प्रत्याशिता प्रस्त् स्थाने मन्त्री मन्त्र परामर्श राष्ट्रपति मनोनयन व्यवस्था अध्य राष्ट्रिय सभाया सदस्य निर्वाचनाय प्रत्याशीना मनोनयन पत्रस्य पञ्जीकरण पंजीकरण कार्यक्रमो वाता प्रत्याशिभि सम्बद्ध प्रदर्दमान निवाचनाधितालय मनोनयन पत्र पञ्चीकार सर्वाण पूर्वकारण प्रपूरितानी सन्ती निर्वाचन आयो ज्ञापितमस्ति मायाकपा माओवादी केन्द्र राष्ट्रियसभा सदस्य निर्वाचना प्रत्याशिना निर्धारिता वतन्त बालवाटार वर्तिनि बाल प्रधानमन्त्री निवास हय उपवि दल वर्तन्ते प्रत्याशिनाश्चिता वक्कपा एम राष्ट्रिय सभाया निर्वाचनाय स्थान सु भ्याह प्रत्यासिनाम नामानि निश्चितानि सन्ति एवमेव जनता समाजवादी दल नेपालले नापी प्रत्याशिन निर्धारिता वर्तन्ते नेकपा नेकपा एकीकृत समाजवादी दलसिवालवराष्ट्रियसभा सदस्यना आसन निर्वाचनाथ प्रत्याशीना निर्धारणा अध्यक्ष माधवकुमार नेतृत्व कार्यदलाय सर्वाधिकार प्रदत समूहानां क्षेत्र समूहा प्रत्याशीना सर्वाधिकार प्रदस् दल दलकार्यालयस्य जीवन जीवनराम अस्छ सुचयात अध्यक्ष नेपाल नेतृत्व कार्यदले उपाध्यक्ष राजेन्द्र पाण्डे महासचिव घनश्याम भूषाल सदस्य वर्तेते प्रधान न्यायाधीश विश्वम्भर प्रसाद श्रेष्ठ निगदति सर्वेष् नागरिकेष् न्यायसेवा सहजतया प्रापणीया सर्वोच्च न्यायालय ह्य आयोजित समसम्बद्धानाम केसाञ्चित महत्वपूर्णानाम निर्णयानाम संग्रह इति पुस्तकस्य विमोचन कार्यक्रमे प्रधान समाहितानाम श्रेष्ठ विदौ समाहितानां नूतनावधारणानां व्यवस्थायाश्च दृष्ट्या महत्वपूर्णान् निर्णयान् आदेशाञ्च परिचि तकाशन सान्दर्भि भवत कार्यक्रम श्रमनलक्ष वासुदेव आचार्य महत्वपूर्णना निर्णयाना आदेशना प्रकाशन साधारणजन सहज रूप नयाय प्राप्त सहब गुणस्तरीयता अभिवृद्ध अहयोग विश्वासमा अभिव्यक्त र जनपदस्य जनपद बर अथवा घटनाय च मध्ये एकादश सूत्रीय सहमति धृता अतं हावर्तिनी सरलाइ जनपद प्रशासन कार्यालय विता सहमत अनुसारेण वर अथवा स्थित नगर चिकित्सालयपूर्व नगर अनुसारेण विहितेण सर्वकाराय हस्तान्तरण विधी तरोन नतिम बिदाया पन्चासर सईया निर्मास्यते एवं यह क्रमे दे गोलीकया त्यक्त प्राणश्य जैसंकर सहस्य नामनी चिकितसाल यह स्या नामा करणम मृतक परिवार मृत्युपार्जन प्रदाति सहमति धृत सरलाई प्रमुखजनपदाधिकारी कोमल प्रसाद धमला अ प्रदर्शनरत पक्षस्य स्थानीय प्रशासन चादश सूत्रीय सहमत पश्चादोल सर्वा कार्यक्र आन्दोलनरत समूह वर्तते षश योजन सर्जन आत्मनिर्भरात्र निर्माण विषय प्राथमिकता स्थापनीयौ सांसद बल प्रद प्रतिनिधिसभा अर्थसमि षोडश पञ्चवर्षी योजना सम्बन्धे राष्ट्रिय योजनायोगस्य पदाधिकारि सह विहिते विमर्शने सांसद आगामी योजना आवश्यकताया आधारेण निर्मात्यात्रृत्युपार्जन सर्जन आत्मनिर्भरात्र निर्माण विषय केन्द्रे स्थापनीय उचे बलवेश योजनाथ्य क्षेत्र यो लघुमध्यमोग प्रवर्धन चुपरक योजना परामृष्टवन्तः प्रति सभाज्य व्यवस्था सुशासन सम सांधानिकषद कार्यकर्तव्या कार्य सबद्ध्यूतर दि सहसम विक्रम वर्षीय अम संशोधय निर्मित विधेयकमाधत विमर्शन प्रारब्धमस्त विधेयकमाध्य हा विमशन संशोधनकर्ता समी सांसद विधेयक प्रस्ताव निर्णय प्रक्रिया गणपुरक संख्या प्रतिशत एक पञ्चाशता बहुमत बलम प्रादु सांसद सांविधा परिषद राजनीति स्थल निर्माण कार्य सम्प्रति सांविधा परिषद उपसभामुखस्य विद्यमानस्य व्यवस्था आवश्यकी नास्ति विधेयकस्य प्रस्ताव प्रस्ताव निणय प्रक्रिया प्रतिशत पंचाशता विषय अतिरिक्त संशय अबोचन विमर्शन संचार सूचना प्रविधिमन्त्री रेखा शर्मा विधेयक अध्यक्ष विहाय सदस्यानामस्थिति प्रतिशत सदस्य षड्सदुता परिषदि गणपूरक संख्या अधिका षधि भविष्यमा प्रतिनिधि प्रतिनिधिसभा शिक्षा स्वास्थ्य सूचना प्रविधि प्रविधिसमिया शिक्षा विधेयकमा आधृत्य सम्बद्ध पक्ष सह इहोपरामर्शन गृह समि हय सिंह प्रसाद उपष्टप्य नैज विद्यालय सञ्चाललक शैक्षिक गुणी संस्था नैज निवेशनेन विद्यालयनां स्थापनां संचालनं च विधातुं शक्यते साधारण शिक्षाया अतिरिक्तायः प्राविधिकी शिक्षायाः प्रदानं इवसितं सद अनुमतीं दातुं शक्यते चेत् यादयः शिक्षा विधेयकमस्ति तयो 194 संशोधन प्रस्तावः प्रस्तुता वर्तन्ति उपविशेप्यप समितिं नयजा आवश्यक विद्यालय संगठनस्य अध्यक्ष डीके ढुंगाना प्यापसन संस्था अध्यक्ष पाण्डव हमाल हिसन संस्था अध्यक्ष रमेश सिलवालश्च संयुक्त रूपेण संशोधन इति प्रस्तुत